जय जोहार, जय जोहार। कइसे हवा बहिनी मन? बढ़िया। तुहू मन ला कोट पहिरना आइस ना? ता कोट के सफर ला सुना। केवल 1 महीना, केवल 1 महीना के सफर हे। हाँ, तुहू मन 1 महीना के बाद कोट पहिन सकत। अच्छा। एक कंपनी ज्वाइन करे के बाद अब मैं एक ठन कोट नहीं पहिनों बहिनी, 24 घंटा में 24 ठन कोट पहिनों। सुते रथस त दीदी, कइसे बदलथस कोट ला, तेला बता तो, बता ना। गुड क्वेश्चन, गुड क्वेश्चन। मैं सुते रथों त मोर नौकर मन, मोर करा ना 5000 नौकर, नौकर मन मोला पहिनाथे। अब समझ आइस बहिनी? हाँ, 24 घंटा में कइसे मैं 24 ठन कोट पहिनथों। मोर करा घड़ी स्विट्जरलैंड, स्विट्जरलैंड ले मंगाए हूँ, दूसर वाला इंग्लैंड, अइसने मोर करा 24 ठन घड़ी हे। ओहू ला मैं हर घंटा में बदल बदल के पहिनथों। फेर सुते रथस त कइसे बदलथस, मतलब सुते सुते? ओहू ला नौकर मन पहिनाथे, ओहू ला नौकर मन पहिनाथे। ऑर्डर दे हंव, हर घंटा में बदलना हे, मतलब बदलना हे। फेर दीदी, ये घड़ी तो 2,500-3 हजार के दिखत हे मोला। नहीं, नहीं, 2,500-3 हजार के नहीं हे, बहुत महंगा, 1 करोड़, 1 करोड़ के। तुमन तो गिने भी नहीं जानो। हाँ, मैं ह ना बहिनी, नाश्ता इंडिया में करथंव, मझनिया के खाना अमेरिका में, संझा खाना चाइना में, अइसना चलत हे मोर जिंदगी। कइसे पॉसिबल होइस, कइसे पॉसिबल? ओहू 1 महीना में, एक कंपनी में। फेर दीदी, वो दिन तो तैं सड़क में भंडारा में खात रहे। तो कभू कभू एहू कति खा लेथंव, एहू कति खा लेथंव। हाँ, रोड रोड में भूख लगे रहिस होही। फेर ना, मतलब, मैं विदेश विदेश में ज्यादा खाना खाथंव। हाँ। बीमार पड़थंव ना, सीधा स्विट्जरलैंड। हाँ। अरे बहिनी, लेम्बोगनरी। लेम्बोगनरी बोले तो आत नहीं दीदी तोला। कइसे? लेम्बोगनरी, BMW, Ferrari, अब झन पूछ, का का गाड़ी हे मोर करा। 24 ठन गाड़ी। सब चीज त 24 ठन लेथस का, है? बता तो। मैं हर चीज 24 ठन लेथंव, मोर आदत हे। फेर दीदी, आज तो तैं साइकिल अइठत अइठत आए हस, मैं देखे हंव। अरे, मैं साइकिल में एकर बर अइठत अइठत आए हंव, काबर ना, स्वास्थ्य बढ़िया रथे। देख ले बर। अरे, मोर घर तीर में ना सब पार्किंग में रखाए हे गाड़ी मन, फरारी, BMW। Doctor कहत हे, वजन ज्यादा, वजन ज्यादा, एकरे बर अइठत अइठत आए हंव। हाँ, गाड़ी वाड़ी सब हे। हाँ, देखा, भ्रम करिहा त अमीर नहीं बने सके। भ्रम छोड़ो, अमीर बनो। भ्रम छोड़ो, अमीर बनो। अपन प्राइवेट हवाई जहाज, हवाई जहाज लेहे वाला, फेर कइसे पॉसिबल होइस? कइसे संभव होइस? कइसे संभव होइस बहिनी? ए कंपनी में आए, ए कंपनी में आना हे तुमन ला। तुमन ला घड़ी पहनना हे कि नहीं पहनना? यस और नो? यस। तुमन ला चार्टर्ड प्लेन में घूमना हे कि नहीं घूमना हे? यस और नो? यस। तुमन ला गाड़ी फरारी A99313 लेना हे कि नहीं लेना? यस या नो? यस। यस। तुमन ला कोट पहनना हे कि नहीं पहनना हे? यस और नो? यस। त का करना हे? कुछ नहीं करना हे। एक कंपनी ज्वाइन करना। अच्छा। अब ज्वाइन करे के बाद तुमन के 20 झन करा पहचान होबे, ओ 20 झन में तीन झन पकड़ के ला। बस पकड़ के ले आओ, ओकर बाद मैं ओकर mind wash, mind wash, mind wash मैं कर, मैं कर। हाँ, तुमन बस तीन झन पकड़ के ला। ए चिंता में झन रहा, जोड़े जोड़ा वाला। हमन प्लान समझाबो, plan A, plan B, plan C, plan D। खुश हुआ। त फंसबे, अरे फंसबे नहीं, मतलब ज्वाइन करबेच करही, ज्वाइन करबेच करही। बहुत संघर्ष देखे हंव बहिनी मैं, बहुत संघर्ष। फेर कंपनी में आके बाद खत्म। एकदम चंगा। देखा, सपना के कोनो पंख नहीं होवय। सपना के पंख देखे ह? नहीं देखे ना। क्या होते हैं? हौसले के पंख होते हैं। तो त हौसला दीदी, अमीर बने बर कतका पैसा देना हे, ये बतावा तो। हाँ, कतका पैसा देना हे? 7000। फार्म ला बेटा, फार्म ला रे, श्यामलाल, फार्म ला, सब झन दीदी मन ला दे फार्म। 7000 अभी डिपॉजिट कर देवा। हाँ, तेकर बाद में अउ सब मैं आगे के प्लान बता, तुमन ला तीन झन ला पकड़ के लाना हे, है ना? सब ला फार्म बांट, 7000 रुपया एला देवा, ठीक हे? जल्दी जल्दी देवा। हाँ, तहाँ ले बन जा तुमन।